हैदराबाद से ताल्लुक़ रखंदड़ यूरोप के मुल्क एस्टोनिया की यूनिवर्सिटी ऑफ टारतो में असिस्टेंट प्रोफेसर तौर ख़िदमतूं सरंजाम ॾींदड़ ITA के प्रोफेसर यार मोहम्मद मुग़ल सिंध यूनिवर्सिटी के शागिर्दनि ते ज़ोर भरियो आहे त हू चीन, मलाइशिया या तुर्की में दाख़िला की कोशिश करण बजाय एस्टोनिया जो रुख कनि, जिते कंप्यूटर साइंस, IT ऐं सॉफ्टवेयर इंजीनियरिंग में आला तालीम, तहक़ीक़ ऐं अॻिते वधण जा तमामु घणा मौक़ा मौजूद आहिनि, जॾहिं त मास्टर्स ऐं PhD में दाख़िला की का फ़ी न आहे। स्कॉलरशिप जा बेशुमार मौक़ा मुयसर हुजण सबबि ही मुल्क सिंध के पुठिते पियल इलाइक़नि जे होशियार शागिर्दनि लाइ तमामु घणो लाभाइतो साबित थींदो। अहिड़ो इज़हार हिन सिंध यूनिवर्सिटी में ख़ुसूसी लेक्चर ॾींदे कयो। यार मोहम्मद मुग़ल चयो त एस्टोनिया हिकु नंढिड़ो मुल्क आहे जंहिंजी आबादी सिर्फ़ 13 लख आहे, पर इहो ITA जे शोबे में नित नयूं टेक्नोलॉजीज़ मुतारिफ़ कराए दुनिया खे पोइते धिके चुको आहे। हिन चयो त हिन मुल्क जी यूनिवर्सिटियुनि में PhD में दाख़िला मुफ़्त आहे। हिन चयो त सिंध यूनिवर्सिटी जा शागिर्द बैचलर, मास्टर ऐं PhD प्रोग्राम लाइ एस्टोनिया जी यूनिवर्सिटी जी चूंड कनि, जिते आला तालीम ऐं तहक़ीक़ सां गॾु नौकरियुनि जा बेशुमार मौक़ा मौजूद आहिनि। उन मौक़े ते सिंध यूनिवर्सिटी जी वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर फतेह मोहम्मद बुरफ़त सदारती ख़िताब कंदे चयो त संदसि ॼाण मूजिबि एस्टोनिया समेत सॼे यूरोप में आला तालीम, तहक़ीक़ ऐं रोज़गार जा इंतहाई तमामु वॾा मौक़ा मौजूद आहिनि। जल्द ई डॉक्टर यार मोहम्मद मुग़ल ज़रिए यूनिवर्सिटी ऑफ टारतो सां तइलीमी मुआहिदा कया वेंदा त जीअं सिंध यूनिवर्सिटी जा शागिर्द आला तालीम लाइ एस्टोनिया मोकिले सघजनि।